नमस्कार, जय जोहार संगवारी भाई हो। आजकल एक गाना बहुत ही ज़्यादा वायरल होवत हे यूट्यूब में कहिन या फिर इंस्टाग्राम रील में कहिन या फिर शॉर्ट ऐप वीडियो में कहिन, हर जगह एक गाना बहुत ज़्यादा वायरल होवत हे, कनिहा म करधन ऐसे करके। तो संगवारी भाई हो, आज हमर साथ हे गाना के गायिका अर्थात शिवानी जंघेल, जेकर से आज आप मन ल रूबरू करावत हन कि ये गाना कैसे बनिस और ये गाना इतना ज़्यादा कैसे वायरल होवत हे। तो मैम, सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। तो मैम, आपसे हम यही जानना चाहबोन कि आपके पहली जो एल्बम इतना ज़्यादा वायरल होवत हे, कैसे महसूस करत हव? बहुत अच्छा लगत हे और जनता मन के मया दुलार बोलना चाहिए, जो ये गाना ला अतेक वायरल, मतलब मैं सोचे नहीं रहे हूँ कि अतका ये गाना अतका पॉपुलर हो जाही। और आप मन के, सबके, जनता के आशीर्वाद हे कि ये गाना बहुत लोगन मन ला पसंद आत हे और वायरल होत हे। मैम, कैसे टाइप आप मन ये गाना बनाए के कोशिश करे? जैसे कि आप मन जानत हव कि ये ओल्ड वर्जन रहिस हे, लेकिन आप मन ये न्यू वर्जन दे दे हो। कैसे टाइप आप मन, मतलब मन आइस कि बनाना चाहिए ऐसे करके? ये गाना आज से 40 साल पहली, 1976 में मोर पिताजी जयवंत जंघेल जी पहली दुधमोंगरा जो गंडई लोक कला मंच हे, तेमे ये गाना ला दे रहिन, है ना। ओ समय धुरवाराम मरकाम जी ये गाना ला, गीत ला गाए रहिन हे। बाद में फिर जब ये फील्ड में मैं आए हूँ, है ना, म्यूजिक के क्षेत्र में, हाँ। तब मोला ये महसूस हुई कि नहीं, मोर पिताजी की रचना है, तो कहीं ना कहीं मोला भी ये गीत ला गाना चाहिए। तो बस यही सोच के, यही मन बना के ये गाना ला हमन रिकॉर्ड करवाए हन और ये गाना आप मन के सामने। मैम, कितना प्रिपेयर करे रहे गाना की तैयारी के लिए? आप मन बताओ, संगीत और ये सुनील सोनी साथ में लेना और आपके वॉइस इतना अच्छा, कितना प्रिपेयर करे रहे एल्बम के लिए? मने मन में तैयारी तो बहुत दिन से चलत रहिस हे कि ये गाने को अपन कैसे रिकॉर्ड कराएंगे, कैसे इसका, कहाँ रिकॉर्डिंग होना चाहिए, इसका म्यूजिक कैसा होना चाहिए। और धीरे धीरे धीरे, मतलब मान के चलो महीना भर तो एकर पूरा तैयारी में लगिस हे। बाद में फिर वो जब तैयार हो गए पूरा म्यूजिक कि हमन सब संतुष्ट हो गए कि नहीं, ये अब रिकॉर्डिंग कराने लायक है, तब ओकर बाद फिर रिकॉर्डिंग होइस हे गाना के। तो मैम, आप मन सोचे रहे कि गाना इतना ज़्यादा सुपर डुपर हिट हो सकत हे? काहे मन बहुत सारा प्रीवियस गाना रिकॉर्डिंग करवा चुके हे, जेन नहीं होइस हे। का सोचे रहे का ये गाना इतना हो सकत हे ऐसे करके? ऐसे मन में कहीं ना कहीं हल्का से मतलब भाव रहिस हे, एक प्लस पॉइंट रहिस, मतलब रहिस हे, पॉजिटिव थिंकिंग रहिस हे कि ईश्वर की कृपा से, जनता जनार्दन की कृपा से ये गाना हिट हो सकथे। ऐसे का, और मतलब कहे जाए मैम, म्यूजिक बहुत अच्छे तरीके से दे, कौन दे हे और कौन सा नाम? एकर कंपोजिशन ला मतलब लयबद्ध करे हे धुरवाराम मरकाम जी, और एकर जो म्यूजिक अरेंजिंग करे हे, अरेंजिंग मतलब यहाँ क्या बजना चाहिए, मोहरी बजना चाहिए, बांसुरी बजना चाहिए, ये सब ला विनय ठाकुर करे हे। तो मैम, आपसे हम वो गाना मतलब सुनना चाहत हन आपके जुबान से, जेन बहुत ज़्यादा वायरल भी होवत हे। अच्छा। टाइटल और प्लस अंतरा वगैरह थोड़ा गुनगुना के बता देते, ताकि हमार पब्लिक मन ला भी थोड़ा एंटरटेनमेंट के मौका मिले। आधा सरग ले उड़े ला भरही ना, हाय रे हाय रे, उड़े ला भरही ना, हाय रे हाय रे, उड़े ला भरही ना। मोर जवानी के कल्पना जवारा, तोही ला परही ना, हाय रे हाय रे, तोही ला परही ना, हाय रे हाय रे, तोही ला परही ना। एमा का मोहनी डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया मोर, कनिहा मा मोर करधन अउ पाँव म सांटी मोर, मुड़ म बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। एमा का मोहनी डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया मोर, कनिहा मा मोर करधन अउ पाँव म सांटी मोर। बहुत बढ़िया मैम, बहुत बढ़िया, अनबिलीवेबल, आपकी आवाज़ बहुत ही अच्छा है। तो ये तो रहिस हे आपके जो गाना जेन अभी वायरल होवत हे।